स्कूल में आओ थे। खड़्या हो जाओ, पढ़ा द्यो। चलो पढ़ाओ। हाँ, चाले। बैठ जाओ गुरुजी, पढ़ाओ म्हाने। थने दिखे कोनी के गुरुजी है, खड़्या कोनी जगह थारूं। मस्सा उठा के ले आऊं बारू। बैठ जाओ टाबरो। हाजरी बोलांगे। रहण द्यो। आ गया, सही आ गया। एक दो बत्ती आयो है, कम तो आयो कोनी। अरे वो चिड़ियो कोनी आयो नी? क्यों कोनी आयो? गुरुजी, बींगी माता निकळ गई। अरे यार, माता निकळ गई। बींगी माता तो लुगाई चोखी। इयां कठ निकळ गई, कीं ठा पड़्यो के? के बात करो गुरुजी, पहले ठीक तरह सुण तो ले करो, और उधड़ गई बींगे। अच्छा, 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 बीमारी होगी बा। मैं देख्यो माता निकळ गई। ठीक है, बैठ जा। हाँ तो देखो टाबरो, बार परीक्षा को टाइम है और चोखी तरह पढ़ाई करो। थारा माँ बाप है जका थारूं कीं उम्मीद करें। सारो दिन गोला खेलता फिर बोगरो थे। घर का ने के ठा, आगे मास्टर रिस्या है। बोलो बोलेंगे। बालू भापण बळ जाणा। अब आपणा संगा ले। आपस में इयां मिल रहे हैं, को जणा पहाड़ पर दो झरना पड़े नी। रहण दो गुरुजी, मेला ने देख के बळो थे। थारे तो भापण को नामो निशान ही कोनी। आ निशाना हूँ नया वेड़ा ही ठीक है। पढ़ ले, मत राफा सीधी करना। मच्छर के कितने दांत होते हैं? राम राम मास्टर जी। हाँ, राम राम, राम राम। ओ, के करा? वीमेट पर वीडियो बणाऊं। अच्छा। इनमें पजल घालीजे। अच्छा, अच्छा। डेली। वो वीमेट एप्लीकेशन है। अच्छा, वीमेट है। इन ऊपर फूड का, कॉमेडी का, एक्टिंग का, म्यूजिक का वीडियो बणा के अपलोड करीजे। ठीक है। अरे इन डाउनलोड करनी ना, 450 रुपया नया यूजर ने मिले हैं। 450 वाउचर। अरे इन सागे जे दूसरा वीडियो बनाना ने भी सागे डुएट भी कर सके। तो बहुत काम की एप्लीकेशन है। सवाल जवाब भी बहुत बढ़िया आवे हैं, बांऊं तने जानकारी मिले, मने जानकारी मिले। अर इंगे माई स्टिकर, इफेक्ट बहुत घणा है। आपां वीडियो बणा सकां। वो तो मैं ही मास्टर जी डाउनलोड करूंगा, बढ़िया चीज है। हाँ। हाँ, जाके डाउनलोड कर ली। अच्छा, तू के काम आयो बता? अच्छा, मैं तो मिठाई देण आयो। मिठाई? आपणे वो कलेक्टर है। आ देखो, ताली जाओ। तो टाबरो, मैं थाने कह्यो नी, मेरे कने पढ़ेड़ा है जका बड़े बड़े पोस्टा पर लाग गया। अब देखो कलेक्टर। मास्टर जी, पहला पूरी बात तो सुण लियो। मैं तो मजदूरियो हूँ, कदी चेजा पर उठ जाऊँ, कदी कीं खेत में काम करण उठ जाऊँ, कदी कदी ऐसा ही काम कर लियूं। रुपया 300 मिले दिन का। मैं तो मिठाई बांट तो फिरूं, मैं क्यां में कलेक्टर लाग गयो? हाँ तो वो ही अठी पढ़्यो लो, मेरे कने पढ़्यो लो। वो थारे कने क्यां में पढ़्यो, बस साम रहे तो। चलो कोई नी, थारे में कुण बण जीसी। अच्छा, आप मिठाई एक काम कर, ऑफिस के माई मेरो झोलो पड़्यो है, टिफिन के सागे बीं माई मेल दे। हाँ, छोड़ूं ऑफिस में मैं। देखो बेटा, मेरे कने जका पढ़्या है नी आज ताई, बां में कई चोखी चोखी नौकरी लाग गया, कुणी पुलिस में लाग गयो, कुणी एक्साइज में लाग गयो, अर कुणी टीटी बण गयो और कुणी कीं बण गयो। तो बेटा ध्यान करके पढ़्या, थे भी बण जिस्यो। अरे अब थाने ठा है के आपणो पर्यावरण है जको बिगड़ण लाग रह्यो है, आपां ही बिगाड़ां। कियां बिगड़े गुरुजी पर्यावरण? कियां के बिगड़े, इतनी गाड़ियां चाले, बांगो धुओं निकले। और दूसरी बात, पेड़ पौधा आपां काटण लाग रह्या, जका पर्यावरण को संतुलन तो बिगड़नो ही है, अजीबो गरीब गंध जावे ऊपर, जका केवे कि पर्यावरण को संतुलन बिगड़े। कुड़े रहो? ओ बिगाड़े गुरुजी। अरे घरूं आवे ने फ्रेश हो गया करे। मधुरमई को पादो गुरुजी, देखो तो मधुरमई कर पादो। ना तू तो इतर छिड़के। सीखो जगो नी पादूं। मैं बाहर ठा पड़ दूं गुरुजी, कुण पाद्यो। इयां के, इसे तू के जाणे? वो पाड़ दो ना ठा पड़ जी। पाड़ूंगी गुरुजी। अब ठा पाड़ दी। वो पाड़ दिखाणी। ईंगणी मींगणी धड़ाक धूं, पादली पोतली, गए तू। अण पाद्यो गुरुजी। ओए, मेरे कने आंगली क्यां करे है? तेरे कने ही आंगली, पादी कोतली तू है। सर छोड़ो गुरुजी। आपको नाम है वो छोड़ो नी। पादे जिको पाद्यो, वो निवड़ी गयो। अत्तो ही लगावे नी तो जमीन को नाम लगा, पाद बूद को मत लगा। अरे लगाड़ी है, जमीन नाम लगावे इंगे। रहने दे मंत्र पढ़ना। मोहम्मद गोरी पहली बार भारत पर आक्रमण कद कर्यो? तू खड़्यो हो। ध्यान कोनी गुरुजी। ए तने लिखेड़ा दिख्या कोनी? मैं देख्यो बिंगा फोन नंबर है गुरुजी। ए, बैठ जा। मोबाइल राखता पहली कोई जणे। अच्छा, थारे में जो सऊं बेवकूफ है, वो खड़्यो हो। अच्छा, तू बेवकूफ है? गुरुजी, मैं देख्यो कि थे एकला खड़्या कोजा लागो। हट, बताऊंगे। अब जियां पर्यावरण को मैं थाने बतायो, पर्यावरण दूषित हो रह्यो है, बियां ही ई धरती पर पाणी भी खत्म हो रह्यो है। तो पाणी बचाणो चाहिए, कठे भी टूंटी चालती हुए, पाणी ढुलतो हुए, बिने रोकणो चाहिए, पाणी वेस्ट नहीं करणो चाहिए। अब पाणी खत्म हो जासी, जा के होसी ठा है? एक दिन, एक दिन आ पूरी दुनिया ही खत्म हो जासी, न इंसान रहे, न जानवर रहे, सब कुछ खत्म हो जासी। गुरुजी, लंबी चौड़ी रहण दो, बी दिन स्कूल आणो है कोनी, आने बता दो। पृथ्वी खत्म हो जी रे, पाणी खत्म हो जी रे। सो कि थारे छोड़ेड़ो है पृथ्वी पर। क्यां खत्म हो जी गुरुजी? म्हारे तो कुंड छल्ली पड़ी है, रोज को आवे। अरे तू बैठ जा, ध्यान कोनी क्यां को, खाली लेक्चर मारसी बिना काम का। अबे रोज को कई दिन आसी, बाद में आंख्यां में आसी पाणी। हाँ, के है बेटा, के है? गुरुजी, पाणी पी के आऊं? हाँ, पिया। गुरुजी, ठंडो पी रहा हूँ, तातो पी रहा हूँ? सर्दी को टाइम है, तातो पी ले। गुरुजी, मुंह बळ जा जणा? तो ठंडो पी ले। ठंडो पिया मैं जल जाऊंगा नी के? ठंडो तातो मिला के पी ले। कावो पी के मेरा सर्द गर्म कोनी हो जागे? कोई यां टाबरां ने गुरुजी ने परेशान करने की कोई खास ही ट्रेनिंग दे, ठा कोनी। रहण दे, तू मत पी रहा ना। ना पिया मैं मर जाऊंगा नी के? को मरे नी। बैठ जा, पाऊंला पाणी हूँ। अच्छा बेटा, तू खड़ो। तू बता, मंकी, मंकी माने के हुए? बांदर है गुरुजी। किताब ने देख के बोले होंगे? थाने देख रखे गुरुजी। थप्पड़ मार लो, बैठ जा। हाँ गरिमा, तू खड़ी हो। तने पक्षियां के बारे में ध्यान है के सो की? हाँ मास्टर जी, मने सारो ध्यान है। अच्छा तू बता, इसो किसो पक्षी है जो उड़ कोनी सके? ओ के प्रश्न पूछ्यो गुरुजी, मरेड़ो पक्षी कोनी उड़ सके, वो तो सारां ने ध्यान है। मरेड़ो को उड़ सके। बैठ जाओ, आं में घणा ही होशियार हो थे, बैठ जा। हाँ, सोनम खड़ी हो, होमवर्क करके जाइएंगे, कॉपी ले रहा हूँ ना। गुरुजी, कॉपी तो चोरी होगी। कॉपी चोरी होगी? कॉपी कियां चोरी होगी है? रात घरे चोर आ गया। तो बे चोर तेरी कॉपी लेणी आया के? मैं जागगी। अच्छा। मैं बा चोर ने इयां कह्यो, जे मेरी बैग ने ले गयो नी तो मैं सगळा ने उठाण दूंगी। बड़ो डर लागे थाने पढ़ने हूँ। काल बैग लेके स्कूल आ जाई, बैठ जा। अच्छा, थाने ठा है के लाइट कठूं आवे? हाँ, तू खड़ो बेटा, तू बता लाइट कठी आवे? मामो जी घरूं आवे लाइट। मामो जी घरूं आवे? कियां रे? लाइट जाते ही पापा केवे सड़ा लाइन काट दी। गलत बात है, बैठ जा। बेटा तू खड़ो, तू इयां बता, राजस्थान की राजधानी किसी है? रतनगढ़। थप्पड़ मारूंला। रतनगढ़। थम जाओ, थम जाओ गुरुजी एक बार। फतेहपुर। मैं देखी थप्पड़ मारूंला, सही बता दूं। रुक जाओ, थोड़ा सा और रुक जाओ। लक्ष्मणगढ़। तू थप्पड़ खासी रे कोनी। लक्ष्मणगढ़। थोड़ा सा और थम जाओ। गुरुजी, सीकर। देखी रूठ रूठ जाए। हूँ देखी थप्पड़ मारूंला अब तेरे साल बता। इतनी क्यों उतावळ है गुरुजी, थोड़ा सा थम जाओ नी। ढींगस। जे थप्पड़ मारे, जयपुर पुगा दूंगा मैं। जयपुर। मास्टर जी, सो थप्पड़ तो पहले ही मार दियो हाथ। इतनी देर ये लाग रहा। टिंगर बात नहीं पड़न दे। बैठ जा। अच्छा, थे जका सै टाबर हो, होशियार टाबर हो, कक्षा में कदी लड़ाई नहीं करनी चाहिए, क्योंकि लड़ाई में कीं फायदो कोनी। तू खड़ो हो, तू बता लड़ाई में फायदो कियां कोनी? का गुरुजी, ठा कोनी परीक्षा में किंग लार बैठनो पड़ जाए, जद लड़ाई में फायदो कोनी। तू तो आपको ही फायदो देखे, तो पढ़ ही लिया करे। बैठ जा। तू खड़ी हो, काल स्कूल क्यों नहीं आई? गुरुजी, माथा में थोड़ो हेवीपन सो लागो। हेवीपन के है? के गुरुजी, ओ जाणो ही कोनी, भारीनेस। ओ, आई सी, भारीनेस। अब समझ गयो। अंग्रेजी की यात्रा कर रखे, बैठ जा। भारीनेस रे हेवीपन। मैं पढ़ा लिया। तो दोस्तों, वीमेट एप्लीकेशन डाउनलोड करणो मत भूल्या, डिस्क्रिप्शन में लिंक देड़ी, अपने डाउनलोड कर लिया और आपका मनचाहा वीडियो बना के और वीमेट पर घाल दो और 450 रुपया को वाउचर पेटीएम की तरफ फटाफट। जय राम जी।